जब किमे नहाए धुआणा था, तो मन्ने बाजार में क्यों लेगी थी? फिर क्या हो गया, कौन सी बिजली पड़गी? तो क्यों लेगी थी? उन खातर टूम लियाई, मेरे खातर किमे भी ना बनवाया तन्ने। तन्ने के बेरा तेरे खातर किमे ना बनवा राख्या है? क्या बनवाया मेरे खातर? इब तेरे तै बता के बनवाऊंगी के? देख, अपनी गलती छुपाण खातर कितनी ऊंची ऊंची आवाज में बोलण लाग रही है, सारे तमाशा देखण लाग रहे हैं। वो तमाशा भी तू दिखाण लाग रही है। सही दिखाण लाग रही हूँ। इब तू ना रेपटा खाण आली जगह ना कर, बताण लाग रही तन्ने। तू मार रेपटा, मार मार। हाँ, बस यही कमी रह रही है। बोलती ने शर्म तो आंदी ना होगी। तन्ने शर्म ना आती, बराबर की छोरी और के बात करण लाग रही है? के बात करण लाग रही हूँ? रेपटा मारण की बात करण लाग रही है और के घेटी में उठा देगी मेरे। और तू के बोलण लाग रही, तन्ने ना दिखदा? घर में लोग तमाशे देखे हैं, हैं? बेटी की जात सै, बेटी की ढाल रह ले नै। आगे जाके भी यो ही जुलूस कढवावेगी तुम्हारा। देख कितनी ऊंची ऊंची आवाज में बोलण लाग रही, शर्म लिहाज तो सै कोनी। अरे तेरे सै के, निकम्मी? माँ, मेरे तो घणी है शर्म लिहाज। हाँ, जिब्बे ठेठ बाजार में तै लागी थी, तो शुरू रेड़िए की ढाल भोए बे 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 करण। तो फिर मन्ने तेरे तै नू कही थी, मेरा सूट पसंद आ रहा है, जींस पसंद आ रही, क्यों ना दुआई मेरे ते? आगे अलमारी भरी पड़ी सै, उनने तो फूक ले पहला। तो वो नई डिजाइन की आ रही थी माँ, वे क्यों ना दुआई तन्ने? इब इनकी साइज दे राखी थी यार, इतने पीसे लेके जा रही थी मैं, आगे पीसे आण दे, दुआ ल्याऊंगी। तो उसमें तू 2-4 हजार रुपये काट भी सके थी, किमे ना बिजली पड़े अगर दुआ दे तो। वाह, वाह, तेरे मन में कोनी थी दुआण की। हाँ, मेरे मन में कोनी थी, बेरा ना कौन सी चीज की कमी छोड़ दी तेरे मन्ने। तो आगे नै गढ़ ले। तो कमी ही छूट रही है, तेरे क्यों ना दुआई चीज? के कमी छोड़ राखी है, नू बताइए। और जे इब मेरी भाभी और किमे कह दे, हाँ, यो सामान चाहिए, तो मिनट में ले आओगी, जे रुपये ना हो, ब्याज पे ठा के लाणे पड़े। तू बेटी सै ना, तो वे भी बेटियां तै घाट कोन्या, आई समझ में? तो उनने तू समझा सबकी, मन्ने कुछ ना समझती तू। जे तेरे तै किमे ना समझूं ना, तो होंदे ही घेटी में गूंठा दे देंदी तेरे। ने, ये बात तो मैं चाहूँ थी, अब तू मन्ने मार दे तो बढ़िया था। है, तन्ने थोड़ी भी नू कोन्या के, मेरी माँ सै, जन्म दे राख्या मेरे ताई, पाल पोस के और जोड़ कर दी। जन्म दे रहे के मेरे मारेगी जानता है। ए बन्ने, आगे नै गढ़ ले, बहुत सुन ली मन्ने तेरी। तू के सुन ली? तू सुणाण लाग रही। सुणाण लाग रही। वाए बात है, तेरे बरगी माँ तै तो पेंडा छूट जा तो ठीक। के बोलण लाग रही तू? हैं? बेरा भी है तन्ने? पेंडा छूट जे। तेरे बरगी औलाद हो ना तो भगवान ना देवे किसे ने। सामान के ऊपर खंडाए रख। के करण लाग रही है? रसोई संगवाऊं। वा आई होगी रसोई में, देख ले के हाल बणा के गई सै। इब एक बार कह के देख लिए, इतने प्रवचन दे देगी कोई हद ना। और जो आप उजाड़ करे ना, वा कह दे ना, वा उसका बर्दाश्त कोन्या। अक मेरे बारे में क्यों कह दी? कहणा के है, हर वाए बात सै इस घर में। तू देखण लाग रही है के चाल रहा है, बेरा कोनी कौन तो इसके कान भरे है, कौन इसने सिखावे है। जितनी या नू कहवे ना कि मेरी गेला दुबात करे, दुबात करे, इसी दुबात जब करण लागे ना साची में तो बेरा लाग जाएगा। मेरे तो एक बात समझ में कोनी आ रही, इसने इसी इसी बात सिखावे कुण है? इसने ज्ञान की बात बता द्यां, वह तो इसका सर तै ऊपर जावे है। अर इब इसने नू बेरा के घर में दो बात हुआ है, कुण करे दो बात? सारी चीजां की मौज है इस घर में। आज जो मुंह में चीज काढ देवा, सारी चीज टेम पर मिलण लाग रही, और की चीज होया करे? तो मैं भी तो यही कह रही हूँ, इसने कोई ना कोई आदमी इसा फंस रहा है जो इसके कान भरे है, जो इसने सिखावे है। ना तो या छोरी इसी तै कोनी लागती भाई, शुरू में आए थे जब तै कोनी दिख्या था तो हमने। इसा कौन है जो इसके कान भरे है? और कान भर के काढेगा के, उसने मतलब के है उसने? इसके लक्षणां तै तो इसा लागे है कि काल नै या ब्याह भी दी ना तो जीणा दूभर कर देगी, या इब्बे पहली ना जीण देती। अब बेट्यां में फर्क करण लाग रही है, बेट्यां के खातर तो या चीज लेके देते हो, बेटे तो रखिए दे, जो मुंह में तै काढ ले वो दे दे, बाबू मेरे तै देता कोनी। ए याड़े की तो चाल भी जा, समझ में आवे है जो करे है, लेकिन ब्याह पाछा आगे तो या पाड़ तवाड़े करवावेगी, कोनी बसे। ये इन लक्षणी तो यार ब्याह ही कोनी करवावे। अगर ब्याह गलती तै हो भी गया ना, तो बेबे या तो जीणा हराम करेगी, और ऊपर तै घर ना और आके बैठ जाएगी। अगले का बसाव कोन्या या। ना तो दिखण लाग रहा है, ये कोला नुए बन रहा है इतना बड़ा। अक आड़े आके बैठेगी, आड़े घुसण माया जाएगा इसका कोठड़ा। बेबे छोरी तो हम भी थी, लाडली थी माँ बाप के, पर इसकी तरियां ना जिद्दी कदे कोन लगाई, ना माँ बाप तै कदे उल्टे जवाब दिए कि मेरा बाप के स्यामी भी बोले हों हम। अर या तो तड़ तड़ बोले है। जवाब जा री होगी, गालां में का जुलूस काढ के ल्याई है माँ का। नू भी ना देखा तू गाम की छोरी है, के सै, के ना है। तेरे तै बड्डी सै, छोटी है, कुछ कोनी धाप री बेबे। असल में तो गलती ना माँ बाबू की है जो सर पर बिठा रखी है, नहीं तो इसका दो मारे रैपटे, इसकी अकल ठिकाणा आ जा। इस बात खातर तो वे डर रहे हैं, इब इसका इतना बहम बढ़ रहा है, मेरे खातर दुबात करे है, मेरी गेली दुबात करे है, तो कह दी ना किमे तो या और सर पर नाचेगी। फिर मैं तो सुणा दूंगी इसने, मेरा बर्दाश्त तो ऊपर हो रही है, मेरा मन तो। किसकी चुगली करण लाग रहे हो तुम? म्हारे घर में और कोई तो सै कोनी, एक म्हारी ननद सै। चुगली ना करां, बड़ाई करां थे हम तो। हाँ, इतनी अच्छी ननद रही बता। शर्म ना आंदी, काम धंधा कोनी के तमने? के साबन मेरे ही बस बात करनी आओ तमने? के हम तो नु कहा, ये मिर्च छोकी थी, खाई भी कोनी। तो मिर्च खाऊंगी मैं। छुकवाई तो सारी बात सुन ली मैंने, के बात करी तमने के घर हाँ, तो कर ली, कर ली बात। तो क्यों करी? के मतलब है तमने? तू जिसी है ना, उसी बताने लग रही है। किसी हूँ मैं? सबने बेरा तू किसी है। तो किसी हूँ तू बता दे। जड़त खोरी है तू, जड़त खोरी। फालतू मत बोले, मिनट में घर से बाहर पाओगी। अच्छा, इतनी बड्डी हो रही है। तो घर मेरा है यो, बेटी उस घर की। बेटी है ना, नाम कोनी हो रहा घर है, अर बहू हम इस घर की। तो बहू की ढाल रह, मैं भी न्यू समझाना चाहूँ तने। एक काम कर प्रीति, हम तो इस घर ने छोड़ के चली जावांगे, और तू एक काम कर, आड़ा मंदिर आगे ना मूर्ति बनवा ले, तो सारा गाम तेरे आगे ना धोक मारेगा दाने गेर के ना। नहीं, मूर्ति भी क्यों बनवानी है रे? तू ये चला ले इस घर ने। तो चला लूंगी, किसी की जरूरत ना है। या चाहे न्यू है, इस झुंड ने छोड़ के चली जा। तो जाओ ना। क्या मतलब जावां, ब्याह करके आ रही हाँ, बात मेरी बात नहीं कर, तो क्या कर बताऊं, दोनों ने नहीं, ऐसा हाल कर दूं, काने कुत्ते की। ये गाम राम बोलने लग रहे, इसका मुंह बंद कर ले ना तू। मने गाम राम तै कोई मतलब ना है। हाँ तो मतलब म्हारे तै भी कोना, म्हारे तै भी मत रखा कर तू। तो तुम क्यों रखो मेरे ते? मेरी लाइफ में क्यों इंटरफेयर करो हो? कौन सी लाइफ में इंटरफेयर कर दिया तेरे? अरे कौन सी लाइफ है? अरे कौन सी लाइफ है इसकी? बढ़िया तरियां, माँ बाप की कोना दो बेटी, वो भाई की हो जाएगी के? आराम से जीण लाग रही हूँ। अगर इस घर में तम ना होते, मेरे भाई ना होते, तो मैं और भी आराम से जीती। घेटी में गूठा दे दे, के जहर की गोली लेके दे दे, सारा कुणबा ने खुआ दे, फिर तू रहिए छात के नीचे चौड़ी होके ना, फैल के सोइए फिर। मैं तो न्यू ही रह लूंगी, न्यू ही झड़ोगी तम, थारे किमे बस का ना है। इसी सी औलाद हो जाया करे ना जिस घर का, उस घर का नाश होया करे। तू करके मानेगी एक दिन। मैं क्यों नाश करूंगी? अरे कराओगे नाश है। हमने क्या कर दिया? जानू शर्म ना धरी, एक नणद उसकी मेर ले हूँ। सर पर धर के नाच लिया तन्ने फिर। मेर कौन सी मेर ले ले तेरी? कौन सी मेर ले ले? तू गलत चाले है, गलत बोले है, घर के की गेला गलत करे है। तो तू सोचा तमीज है कोना? आवाज नीची। म्हारी आवाज न्यू रहे। तू जच लाग रही है ऊपर, तू जच लाग रही है, के समझ जा तू। छोरी का बोलना इतना अच्छा कोनी होंदा। अर न्यू ना समझिए कि हम तेरी माँ है, भाभी है, जब फालतू बोली ना तो बीच में फाड़ देंगे दोनों जणी। फाड़, मार, फाड़ है। मार। ए, रहन दे, तू क्यों मुंह लाग लाग, इतना बेरा है, इतने की मेर लेवांगे फिर, वह भी लेना है। अरे जो तुम मेरा हाथ लगा दो, मिनट में एक बार कहूंगी और घर से बाहर पाओगी तब। तेरे ते जो होता हो, जिस ते जो कहनी है, जा कह ले। काम करण दे आड़े, टाइम ना खोटी करे, चल निकल ले आड़े ते। थारे वर्गी गंदी देखी कोनी मन्ने। गंदी तो जो है ना, वो दिखण लाग रहा है, जिसके मुंह तै गंद निकलण लाग रहा है। ना, इब्बे तो इतनी जुबान चालण लाग रही है, तू आगले घर बसा लेगी के, उजाड़ देगी। और मैं तो न्यू कहूँ भगवान तै याए दुआ करूँ कि कोई इतना ओटे है ना। आड़े बैठेगी या कोनी जावे, छाती पाड़े दाड़ा दाड़ा। रहन दे, तेरे तै कहूँ ना मैं, रुक जा ना, क्यों घर में कलेश करवाया कर, मत छेड़या कर इसका जिकरा, क्या खातर करया कर तू? ले, जिकरा तन्ने छेड़या, भांडा मेरे ऊपर फोड़ा है। दिमाग चला दिया इस रिंकी ने, तू ही कर ले, मैं तो जाऊँ बेबे। भाई, वो 1 लाख 75,000 की सरसम होगी। है, और उसमें तै 15,000 की भाई एक बार खाद ले आए थे। हाँ। है, और भाई, और क्या था? हाँ, सच, लाला पर 10,000 रुपये तूने वैसे लिए थे उधारे। हो गया क्या हिसाब थारा? माँ, रुक जा एक बारी। के रुक जावे? तो 15, 10, 25,000 रुपये तो गए, एक 50 बच गए। एक 50 बच गए। तो तू पता था, गोज में अपने एक 45 है, 5,000 कड़े गए? 5,000 रुपये शीरीन को दे गए थे। हाँ, शीरीन दे थे तो। याद आ गया। जाओ, थारा हिसाब किताब हो गया हो तो मेरी भी सुन लियो। की हो गया माँ? होना के था, ब्याह ने थारा 3 महीने हो गए, इब अपना अपना काम पकड़ लियो। तू ठाली बैठन तै काम ना चले। कर ले बात। माँ, और आड़ की एक रात सहरे बनावा थे, 1.5 लाख का तो हो गया रे बे हिसाब। यो खेती का था, ठीक सै, आई समझ में थारे, थारे बाबू ने संभाला है यो। ब्याह में तमने के करया था? इब तम पीसा का हिसाब लेके बैठ गए। हमने ब्याह, तम थारा करन लग रहे हो, संभालो। हमने ब्याह में करया था खर्चा खुला। हाँ, वही करया तमने। माँ, ब्याह के तो सारे में खर्चे हो हैं, अपना कौन सा न्यारा होया है? ना भाई, अपना न्यारा होया सै, और देश का तो ब्याह होंदा है कोन्या, और तो ब्याह करवांदे कोन्या, अबे तो रांडे मरे सारे। डट जा, किमे घणे ना बोलो सोगे। काम की कही सै मन्ने। अरे माँ, मैं बताऊं तन्ने, इतने रुपए में ब्याह में ला दिए ने, ये 1.5 लाख में दो बंदों से तो ढला जाए बिहार ते। ओहो, वा कमी रह रही है, बिहार ते ले आओ तम तो। अरे रुक जा, अबे डटा कोन्या। एक काम करो, तम तो पहर लो चूड़ी और साड़ी और उनने कुर्ते पजामे पहरा दो। मुखिया नवे घर की तो। तेरे किसने तारे बिठा दी छोरी? अरे टिंगरी, पहले बैठ जा, पाछे बताइए के बात है। ना, ना, ये तो खड़े गाम तै आ रही है, दो चार बात ना सुनावेगी, उसने के इसकी दाल गला सै। माँ बैठ जा, गेला ना पड़या करो छोरी के सामने। बैठ जा, बैठ जा गुड़िया, बैठ जा। तू तो गुड्डी बोल रहा है बतरा। भाई तमने मेरा इसने की करा है? गली में थप्पड़ मारा, सारे मेरे मुंह कान देखण आए थे, पता ही की इज्जत रहेगी मेरी। ए माँ, गलत करया तने, बेबे से तेरी नू नहीं करनी थी। घर आ ले, खाल तार ले, लात घूंसे मारे। चुप रह ले। छोरी, बड्डा तेरे ते। मेरे बड्डा है तो सर पे मुत्तेगा मेरे। देख ले। ना भाई। बोलना देख, मेरे ते तन्नू कहा है बुड्ढी, अर गाल में के के बोलण लाग रही, बोले तेरे वर्गी माँ हो तो अच्छा है, मर जांदी तू। थोड़ा पुराना, थोड़ा पुराना। बैठ, बैठ, बीच में बैठ। उरा, उरा। इब बता, के हो गया? किसने के कह दिया? कौन तने सिद्ध है? मन्ने बता। थारी लुगाई, तम हो रांड के गुलाम है। अपनी माँ तै कोई मतलब है ना तुमने। देख प्रीति, तू इस घर में कै दिन की है, हम तो 6 महीने में, साल में ब्याह देंगे, सारी उम्र हमने उनके लिए बितानी सै। देख, उनकी मेर लेनी पड़ेगी। हाँ, रही तेरी बात, थोड़ा दहेज फालतू दे देंगे। अच्छा, तम तो चाहवे नू हो अक मैं इस घर तै लिकड़ जाऊं और तम कदी शांति से रहो। लेकिन इसा होण ना दूं मैं, थारी छाती पे न्यूए मूंग दलूंगी मैं। हाँ बेबे, तेरी पांच ही डोड मंडी में कटवा देंगे। तू तो बोले मत। भाई तेरे तै घणी चिड़ै सै, तू इसकै आगै ना बोल्या कर, तन्नै बोलना सै। चिड़ूं तो मैं तेरे ते भी हूँ। ए डट जा छोरी, डट जा, न्यू ना देखदी भई बड्डे हैं के छोटे हैं। हाँ, तू मत बोलै, मैं मेरे भाई से बात करण लाग रही हूँ, करण दे मेरी बात। कर ले खेती खोल पर। इन्नै सुणा दे दाऊ सुथरी ढाल, के सुणावै है के नहीं। तू जा। माँ, ना, हे भगवान, मेरा दिमाग चला छोरे। हाँ, माँ। यो माँ है भाई, हूँ तो अपनी, देख से जाऊँ सच्ची। देख बेबे, देख, तन्नै सुथरी ढाल समझावां, हाँ? तेरी भाभी के गेल ना घोल्या कर, क्यों? तो भाई, तू उननै कौन समझावै कि मेरे गेल ना घोलै? एक लाडली नणद है उनकी, और उसे का तम इतने दुखी करे रखो, अच्छी बात है क्या? ना, गलत बात है। देख भाई, उनकी भी गलत बात, उन्हें समझानी पड़ेगी यार। ये रात में के करे? मेरी चुगली करण लाग गे, मैंने सुन ली। अरे जाके मैंने कही तो मेरे सर होगी, बता या अच्छी बात है ये? ए प्रीति, तू उनके स्यामी क्यों गई? तू मामी नै बतावै, मामू नै आप ए पाधरी बणा दें। लाडो, तू भुंडी ना होया कर। मैंने बात ना करनी किसी से भी, कोई प्यार ना करता इस घर में। ए, सारे सारे मुझे, ए, मैं इस घर से निकल जाऊं। प्रीति, एक बात बताऊं, तेरे तै प्यार तो हम घणा ए करां सां, पर के करां, तू हमनै फूटी आँख ना सुहांदी। ठीक है। मैं कहूँ, देख, आए साल हम तेरे पे पहुंचे। सारे सुणे मैंने। अच्छा। कदे सोचता हूँ कान खराब है इसके। पूरे गांव में ना पाऊंगी, इसे कान है मेरे। मोर बरगे भाई, कदी मोर बरगे कान। मोर, यार, चल रही मोर की ढाल सै। देख, देख, ये देख, इतना हंसी आवै सै। दांदरे पाड़ै है, ये तो इसका कड़ेगा तेरा गुस्सा, बताइए। देख भाई, बुरा मानो चाहे भला मानो, अपनी अपनी बन्नू नै समझा दो। अब मेरे गेल पंगे ना लेओ, तमनै मेरा दिमाग खटक जाएगा ना, ऐसा काम कर दूंगी मैं, घर तै काढ दूंगी दोनों नै। हाँ, कुत्ते कान खीर। सुन भाई, मेरी बात सुन ले। ओए, तू निशा नै समझा दे, मैं तेरी भाभी नै समझाऊं। इस गेल लड़ेंगी, और जब लड़ेंगी तो एक एक लठ हाथ में ले लेंगी। तू बोलेगा? मैं ये बता ना, तू भी भाज जाएगा, ही मेरे मने। मैं भाजदा कोनी बेबे, मैं उस पर क्या थोड़ी हूँ, मैं समझाऊंगा उननै, कहना तेरा ना, तो चल पक्कू मार। के मेरे मुंह कानी देखण लाग रहे हो? ये छोरी के खेचर ना दिखदे के तमनै, के करण लाग रही है, के नहीं? छोरी नै तो माँ ए समझा सकै सै, बेटी नै। आहो। बाप समझाण तै सुथरो कोनी लागै। थारे तै भी वा इतना उल्टा सीधा बोलण लाग रही है, थारे सामने इतनी बोल्या है कि मैं समझा ना सकूं तम। वा के समझै है किसे की? माँ नै तो माँ समझदी ए कोन्या। के इलाज सै, मैं मार दूं सुथरो लागूंगा उसके? तो मारण की कौन कह सै? सुवासण छोरी पे कौन हाथ उठावै? मेरे ख्याल में एक काम कर ल्यां, देख बाड़ी किन अर इसका पीळा हाथ कर द्यां। हाँ, पीळे हाथ कर द्यो। उड़ै जाके भी न्यू ए बोलेगी, उन्नै आच्छी माड़ी सुणाओगी, फिर कमी किसकी? माँ बाप की। न्यू कहेगी इसे संस्कार दे राखे सै। फिर? पहला किमे सुधार तो लियो इसनै। कोई इलाज सै इस बात का? के इलाज सै? समझा समझा छिक लिया, एक कोनी छोरी का आवै। सारे घर नै मुट्ठी में राखी चाहवै या, कोई कोनी आ मुट्ठी में। तो मुट्ठी में न्यू कौन आ जाएगा? फिर? अपनी तो फेर भी देखी जा, आपां माँ बाप सां, ये बेगानी जाई आ रही है, ये क्यों सुनेगी? इन गेले भी न्यू 24 घंटे कसिया राखेगी। ठीक सै, आपकी जात आप दे देगी, कोई ना कोई हाथ ठा लेंगी, जिद आपां नै डट जाएगी या, अपनी तो एक कोनी मानै। सही कहण लाग रहे सो। अरे ये बहू है ना, कदे ना कदे इनके ऊपर देखिए हाथ उठाण आली सै, फिर उलाहणा लेके अपणे धोरै आओगी कि तेरी बहू न्यू करण लाग रही मेरे गेली। आप आली कमी ना दिखा भई मैं के बोलण लाग रही हूँ। अन छोरी तो मेरा जीणा हराम कर राख्या। तब मैं बेरा किसे नै कह सकूं ना, सुन सकूं ना। अरे भाई, आ जा बेबे। बैठे सो। मैं तो झोला धर के घणी देर ती बाट देखी गई। मखा बेरा नी किन्नै गई, मखा प्लाट में ही पाऊंगी भाभी। और? मैं ठीक सूं, थारी सुणाओ, तम ठीक सो ना? जमा ठीक ठाक सूं मैं तो। सारा घर परिवार में ठीक सै भाई? भाई जमा मौज हो रही सै। अर न्यू एकदम तै कुकर आणे होगे, कोई फोन करया ना किमे और नै, फोन कर देंदी तो भेज देंदी छोरा नै, ले आंदा अड्डे पर तै बिठा के। भाभी, तन्नै तो बेरा सै, डांगर थे जित तै लिकड़्या ना जावै था, वा भैंस थी, वा तो बेच दी भाई। हाँ। अर मन्नै न्यू सोच्या, ले कोई दिन घर नै गेड़ा मार आऊं, फिर और बांधण की कहवैं सैं। ना। पाछो उसनै बांध ल्यांगे ना, जिद लिकड़्या ए कोन जागा। ये ठीक सै भाई, महीना 20 दिन रह तेरी भाभी। अर वा नौकरी लागे रहे हैं, जा रही है। न्यू बता, न्यू कह, उड़ै बैठी बैठी बाट देख के आई सूं कि मैं चाय पाणी पियाई सै कि नहीं बहुआं नै। बहू तो कोई सी कोन थी उड़ै। न्यू कहती, वा बाड़ा में जा रही सै, वा छोरी थी, उसनै अपणा बेरा ए सै, सीधा मुँह तै बात कराई कोनी नै। इस छोरी तो बेबे म्हारा सिर में खड़ा कर राख्या सै। इसी छोरी तो ना जामै नै तो ए अच्छा सै। अरे कोई ना, बालक सै। ना है, किसे की तो कही सुणी मानै है, आपकी माँ के भी मैं पड़े, मेरे भी, बहुआं के भी। आगे जाए पाछे के सीख के जाओगी उरै तै, जो कर उरै बोलण लाग रही है ना, उरै बोलेगी। बदनामी किसकी? अपणी होवेगी। न्यू कहेंगे कि माँ बाप ने ऐसा संस्कार दिया। म्हारी भाण भाइयां के रोज जूत बाज्या करदे, अर उड़ै जाया पाछे देख ले, जब बोलदी भी सुणदी हो तो, अर भाई तै मिलण खातर तरसूं हूँ। वो बात याद आवै सै। एक बात बताऊं, थारै लड़ना कोई भी लड़ाई ना होया करदी, या तो न्यू भी ना देखदी कि माँ बैठी है, बाबू बैठा है, किस तै के बोलण लाग रही हूँ। न्यू लगा ले, बतांदे नै भी शर्म आवै, ऐसे ऐसे बोल बोलै है या। ए, तेरे ला संस्कार कोनी इसमें। या तो बात गलत है भाभी। तबड़काणी चाहिए तमने। या भाइयां तै या शर्मावन, भाभियां तै या शर्मावन, माँ बाप तै या शर्मावन। भाई देखिए, ये तो बोलण कोन लागी, छोटी सी बोलण लागी होगी, जब उसे टाइम पर दो अड़ोस धर दो रे, तो कोनी बोल रहे। भाई, कमी तेरी भाभी की सै सारी, मेरी तो सै कोनी। देख ले, कमी आपकी ना बतावे। जिब तो नू बोल्या, दो छोरां पै होई सै छोरी मेरी, लाडली बेटी, लाडली बेटी। जो थोड़ा सा धमका भी दिया करदी ना, तो मेरा ओड़े से धरने तैयार हो जांदा। इब मन्ने कह है। भाई, लाड चाहे माँ करो और चाहे बाप करो, घणा लाड भी बिगाड़्या करे बालक ने। ये मैं नू थोड़ी कि तू इसने सिर पर धर लिए। चल ठीक सै, तम बहन भाई बतलाओ, मैं थारे खातर चा बना ल्याऊं, हैं? तो माँ कह तो दी, आ जाऊंगी फिर, कोई बात कोनी। हाँ, तो एक बार फोन कर दिए, फिर मैं आ जाऊंगी। एक बार मेरी सासू तै पूछ लूंगी, क्योंकि उससे पूछना जरूरी है ना। ठीक है, मैं बता दूंगी तन्ने शाम ने पक्का। ले माँ, एक बार तेरे जमाई आ गया, इससे तो बात कर ले। चुगली कोना करती, ले। तो मैं के नू कहूँ भागवान तू चुगली करे है? कति कान लगा रहा है जब मैं तेरे तै बात करूँ हूँ, और किस तै बात करे है? अरे मन्ने सारे गुण ना इसकी भाण आले ही इसमें, ये भाण भाई दोनों एक बराबर है। नू ही तो इसकी भाण है, 24 घंटा कलेश करे रखा है, नू ही यो। चल ठीक है, मैं बाद में बात करूँ माँ। 70 बार कह दी, अक मका इस सीढ़ी ने तार के धर आओ, ये बंदर ले हैं, डब्बे गेर के खड़े हो जा हैं, और किसी का सर में लाग जाएगी जब मान जाओगे। इसमें गलती तेरी है, क्यों रोटी धरया कर ल्या के ने? तो फिर बांदरा तो गेर दिया करे, अड़ा नू है जिनावर आवे हैं, दाने भी गेर दिया है। और तो छत पे सड़दम करेंगे ये सीढ़ी पटकाएंगे आप पे। और हाँ, वह एक बात याद आई, उस एफडी का भी टाइम आ रहा है, उसने तुड़वा ल्यो इब, क्योंकि रुपया की भी जरूरत पड़ेगी। इब कदे तो हम 5 साल की फेर करवा दियो, इतना तो है ना इसकी उम्र लिकड़ जाएगी, ब्याह साण हो रही है और रिश्ता देखण लाग रहा है बाबू, तो इसकी टूम बनवावा ना माँ, उसमें जरूरी है रुपये, कढवा ल्याओ उनने। बात तो ठीक है, फिर मेरे मन में नुआ हो है, 5 साल ये फेर करवा दूं, देखी जाएगी। पागल हो रहे हो थम, 5 साल में तो या 30 साल की हो जाएगी। अरे मूर्ति कोन बनवानी, मंडी कोन चिणवानी इसकी, 5 साल में तो है ना हम कब्र में जा लेंगे। कब्र में जा लेगी? पहले तो नू बता, तेरा दिमाग कड़ै जा रहा है बावली। दिमाग तो सही है मेरा। माँ है ना, इस तै बिना बताए टूम बनवा के ल्याई है। एक तो वो गल की चैन सी बनवा के लेके आई है, उसमें लॉकेट है, और एक गुट्ठी, और काना के है, और एक लौंग है। वो भी इसने बिना बताए, अगर इसका अगर दिखा देना, अक भाई चल प्रीति तेरी ये टूम बनवा के ल्याई, तो ये 70 डिजाइन आगे फैला के खड़ी कर देगी, मैं तो इसे डिजाइन के कोना पहरूं। अरे वो तो मैं मजाक करूँ, मन्ने बेरा टेम आ रहा है, एफडी का भी और ब्याह भी करना सै। फिर नू सोचूं हूँ, सामान के ध्यान, 12.5 लाख। सामान तो सारा ही देना पड़ेगा। 12.5 लाख की एफडी सै। 12.5 की है तो किमें तो घर ने भी होंगे, बाबू धोरे भी होंगे, इस छोटला धोरे भी होंगे। अरे इसे एक तो वाही बात है, ब्याज ना तो सब ठावे है। अरे ओ पागल, 12.5 लाख की तो एफडी कराई थी, उनका ब्याज बट्टा लाके 20 लाख रुपये हो रहे हैं। 20 लाख बहुत है, 20 लाख में भी माता रानी चली जाएगी तो भी सही है। कोई बात ना। उसमें भी थोड़े पड़ जाएंगे, बस या घर तै एक बार चली जाओ। मन्ने बेरा अगला घर बसाओ तो कोनी, उल्टी आओगी। देख, छोरा देखना रहे ना बाबू, तावले देख दाख के कर देंगे। एक बात बताऊं, घर देखो ना तो इसा देखियो ना तो सासू होवे, ना ननद होवे, ना जिठानी होवे, एकला छोरा ही होवे बस। सर फोड़ना होगा तो उससे का फोड़ लेगी। ठीक सै, वो काम सै बाबू का। मैं तन्ने नू कहूँ भागवान, तू या इसका रिश्ता ना करा ने, इतना अपने नीचे खेंच ले, ना बोल्या कर फालतू। सासू तो अभी दो गुणा लड़न लाग रही है, इतना थोड़ी ना होया करे, कुंवारी छोरी का इतना बोलना अच्छा थोड़ी ना हुआ है। अरे भाभियां गैल तो सहेली बन के रहा करे ननद, अरे या हमारी कति सौकण बनन ने तैयार हो रही है। अरे के करां, लाडली रहेगी। तो लाडली तो इसका मतलब कि नाजायज फायदा थोड़ी उठावेगी। लाडली तो सब, हम भी थी म्हारे माँ बाप का लाडली, भाभी म्हारे भी आ रही है। हम तो बदतमीजी तै बात ना करते। मन्ने नू बता, हम तो हमने किमें कमा के, हमने नू बेरा भाई म्हारी सारी कमी है ना, यही पूरी करते हैं। और किसी ने कहने का मौका ही ना देती, यही बतेरी है बोलण में। मतलब तू लड़न के बहाने टोह है ने? लड़न के बहाने कौन टोहती, वो बात बात में तो मैं भूल गई, माँ का फोन जाता आ रहा है, एक बार बुलावे थी। फिर कोई बात ना, जाइए, तन्ने कौन नाट्या? वो मेरी बेबे ब्याह होना, उसका पेलिया देना है ना, तो नु थी सामान लियाइए तो हम दोनों। एक काम करिए, घर तै 5-10 हजार रुपये ले जी, किमें कमी समी रहे तो। ना, रुपये की तो पूछी थी, नु थी रुपये तो कर लिए तेरे। अरे फिर भी ले जिए, हाँ, तो ले जाऊंगी। बस ले जाऊंगी, फिर अकाउंट में गेर दी, इसे तो पड़े हैं 5-10 हजार रुपये। चलो जी, मेरे होने वाले बच्चों की अम्मी, चल। हाँ, तू के तेरी भाण तै घटा है? ये इसने चाहे लाड तै बोल ले, चाहे छो तै बोल ले, इसने नुए रहना। अरे सोने, चाय बना ले थोड़ी ही। बाबू, के देखण ला रहा है? अरे के देखूं तो भाई, यो अड़ंगा कढ़वा के जेसीबी तै, अरे इस प्लाटिया में घेर कढ़वा दिया। ये सुन्नी डांगर ये कोन टिकण दी। बाबू, इसने तो रहने दे। जो घरां कुंबत हो रही है ना, उन्हें सुलझा ले, वो महाभारत हो रही है। भाई, बाबू को तो हाथ की बात कोनी। पर तू बता दे, कुकर सुलझावां। बाबू, एक बात बता, जब माँ धोरै कोई लोंदा, तो तन्ने क्यां ने बताया माँ में? अरे बता बाबू, ये तो हल तन्ने करना पड़ेगा, हमारा बस की बात भी ना है या। भाई, तेरी माँ अर मैं बतला आए सां। सारो हल काढांगा। साहस राखो, टेम सिर लिकड़्या करै, थैली में सिरसम हरी कोनी हो। बाबू, मैं न्यू कहूँ था, वो मेरा मामा बतावै था एक छोरा, एक बार चल के वो देख आं। देख आवां ले, बतावै था तो भाई, ठीक सै। देख, धक्का तो दिया कोन्या जा, पाट पकड़्या के ना बाबू, बावळा हो रहा है। एक बार तो अपणा फर्ज सै हरी दुबड़ी में छोड़ण का, आगे बाळक के कर्म हो। और बाबू, किस्मत है। अरे बताऊं बाबू, जा न्यू कहूँ मैं, उन बेबे यार छोड़ ले, लेकिन बताऊं, इसमें जेसीबी नै रहण दे, एक मजदूर कर देगा सारा काम है एक दिन में। भाई, ये दरखत कोनी लिकड़ेंगे गेल नै, देख कितने मोटे मोटे सैं। बाबू, तू बावळा हो रहा है के? दरखत थोड़ी कटवावांगे, दरखत अरे मैं लेवांगे। तो दीवार देख, दरखत सीध का ना हो। बाबू, बात सुन ले, देख, दरखत चाहे बीच में आण दे हो, चाहे अलग आण दे हो, दरखत नहीं कटणा चाहिए एक भी। बाबू, तन्नै बता, तन्नै मेरी सूं लागै तो कटवा दिए तो। चलो, इनतै कितनी ऑक्सीजन मिलै है, कितनी बीमारी दूर हो इनतै। भाई, ठीक सै, कटवा लियो, दीवार के बीच में आ जाएंगे। हाँ, अरे वो एक बात और कहूँ ना तन्नै मैं सच्चे, वो ताऊ फत्ते बुलावै तन्नै। अरे भाई, सबके घर में या रामलीला है, फत्ते के, या कांच फत्ते कैसे? कोनी उनका या कांच है। तो? उनका ये पंचायत हो रही है, वो छोरे नै देख के कर दिया, लव मैरिज करके लिया आया, और इब वा छोरी मुकर गी। और मैं के कहूँ, या एक रामलीला बताऊँ सूं मैं भी। लेकिन अपनी तो बड्डी हो रही है बात या सै। भाई, के ना गाम देख्या हो गाम भला, देश ना देख्या हो देश भला। भैया, सारा ए न्यू चाल रही है। फिर बाबू, एक काम कर लियो, मैं मजदूर कर दूँ फोन, उसको चिंद रहा, वो कर देगा इनका काम सारा। पहले टाटा पतो करां भाई, डट जा, तातो ना कुट्टे के कुछ बात, चाल ना भट्ठा पै जाके आऊंगा। बाबू, ईंट तो चाहे 10 साल में आओ, लेकिन मैं तो तार तो मरवा देंगे इसका। तार तो 2 दिन में लाई जाएंगे। ठीक सै भाई। ठीक सै, तू जा। कर लिए काम को, मैं जाऊँ। हाँ, मेरी माता बना रखी थी, फोन कड़ गया। ए बेटी, ए इस फोन नै तो पाछै देख लिए तू। चा की कूपी बणा ले बेटी, मेरा जा सूं कोनी, सर दुखै सै। ए बुआ, नू क्यों टसकण लाग रही है? जणू के बेरा ना तेरा जी लिकड़ेगा इब। ए जी तो बेरा कोनी, बुखार इसा चढ़ रहा है, जाणी रोटी धर ले। तो फिर अपणे घर रह, अर उरे के टिंडे रहण आई थी तू, जब तेरी आसा ए ना थी तो। आए, एक कै दिन हो गया आई नै, इतने दिन में तो आई हूँ, तन्नै तो राजी राजी बोलना चाहिए। नू ज्ञान कर, जा चा बणा ले बेटी, फिर तन्नै बात बताऊंगी मैं किमे। मैं चा बणाऊंगी अर फिर तू पीऊंगी। तो इस घर में बहू आ रही, वे क्या करेंगी? अगर मन्नै ये काम करना तो क्यों ब्याह के लाई तू? ए वे बणा के दे, तो मैं तन्नै क्यों कहूँ रे? तो मन्नै मत कहो बुआ। वे तो इसी है चूल्हा में देण जोगी, अर तू इन्नै करड़ी ना राख सकदी के? मैं तो मेरी भाभी नै इसी कसी राख्या करदी, जै के मजाल नू हांडा करदी, आगे आगे भाजदी, काम की कंदी है साथ। मैं तो बतेरी धमकाऊं बुआ, लेकिन मानना तो कोनी। के आके धमकावै सै, धमकावै है रे, तो ये बातें कोनी और नू कहवै थी, चप्पर चप्पर बोलै सै, ना किमे काम का हाथ लगावै। तन्नै न्यू तो कहवै सै काम का हाथ कोनी लगावै, और जरूरी सै काम का आग लगाणी तन्नै। मैं तो ना करूँ काम, मेरे के सिम रहा है, जिन्ना जरूरत होगी अपना कर लेंगे काम, किसी की नौकरानी थोड़ी हूँ मैं। तड़कै तो भांडे मांजण लाग रही थी। किसके भांडे? मैं ना मांजा करूँ भांडे भुंडे। तो के धोवै थी उसमें? किसमें? वो लाग रही थी पाणी में छबड़ छबड़ करण नै। बुआ, तू तो होगी पागल, तेरा चल गया दिमाग। मन्नू बता, तेरी आसंग ना है तो आराम तै रेस्ट कर ले ना तू, उन्हें कह दे काम कर लेंगी, तेरा आगे गांड देंगी, नहीं मेरी माँ नै कह। ए उड़ै मेरे पै कोनी बैठा जाना है। क्यों? उनकी चालै सपर सपर है, अर वा चीज मेरा बर्दाश्त होवै कोनी, मेरा तो खून फूक गया। बुआ, या ही बात तो है, जब भी तो मन्नै अच्छी कोनी लागै, सब दिन चुगली करै, जणू कोई पूरे गांव का ठेका इननै ठा राख्या है, टेंडर ले राख्या है, इब उस घर की चुगली करनी है, इब उस घर की, टाइम टेबल धर राख्या है कि इस टाइम ती इस घर की चुगली करांगे, उस टाइम ती उसकी। मन्नै अच्छी ना लाग्या करै, और मैं इन्नै मुंह पे कह दूं तो भूंडी लागू हूँ। ए दाब कोनी दाब, अर दाब बिना घर कोन चाल्या करै सै बेटी, सिर पर चढ़ा राखे सै तेरी माँ अर तेरे बाप नै। तो मैं के कर सकूं बुआ, मेरी के गलती है? मेरी तो बिरान माटी होगी जब तै ये घर में आई है। मेरे नै कोई कुछ समझता है कोनी, बस ये दो छोरे छोरे दिखै हैं, इनकी बहू दिखै है, मेरा भी हक होगा, मैं भी इस घर में हूँ। मन्नै कोई कुछ मानै है कोनी, मन्नै बेरा मैं क्यूकर रहूं इस घर में? मेरी तो बस आत्मा रोवै भीतर तै। ए तू के, तू आत्मा रोवै सै अर के नहीं, जै तू ढंग तै कहवै ना तो ये जमा पाधरी हो जा। मानना तो ठीक सै ना तो लठ मार सर में जचा के ना। तो क्यूकर कहूँ? क्यूकर कह? कोई इलाज बता दे मन्नै तो। काम की कहवै ना तेरे तई, जिदे ईंट ठा ले, उनका भोपरा फोड़ दूंगी, मेरे ती कहने की जरूरत कोनी। और मेरे स्यामी बोली सै तो ठीक बात नहीं रहेगी, तेरे भाइयां नै कह के ना और कुटवा दी ना अच्छी तो बढ़िया। भाई और भी ना मानते, रांड के गुलाम है वो पक्के। 2.5-3 महीना में देख ले के इनका बेरा ना के पट्टी पढ़ाई है। गुलाम तो आपे सैं, वो सिखाई रखा था उसने, सीख पत्थर ना पाड़ दे बेटी। वो सारी बार काना बाती लागी रहवै सै, इसा मौका क्यों देवै तू? अक वो उसने सिखावै, अपने भाइयां धोरै तू बैठा करे। तो मैं के करूं, मैं तो फंस रही हूँ, मेरे के में समझ ना आता, वो पागल होण नै हो रही हूँ, कसर रह कोन रही। ए बेटी, पागल मैं होण नै हो रही सूं। एक कूपी चा की प्या दे मेरी लाड। मैं कोनी प्याऊं। पी ले जाके नै। अर मेरे खातर बना लिए। हाँ बेटी, बुखार में सलगण लाग रही सूं, गोली ल्याके देवै तो दे दे, आराम हो जाएगा जिद मैं बना दूंगी बेटी। जा ना बुआ, बना दे ना, स्वाद से बनाइए यार, मीठा कम गेर लिए। आए बेटी, या इब बस आवैगी, वा कै बजे सी आवैगी? बस तो 2:30 बजे आवैगी, के टाइम हो गया यू? थोड़ा टाइम रह रहा है, जा, ए ले ले बेटी, दवाई। मैं तो इस तै अच्छी अपने घर नै चली जाऊंगी तो ठीक रहूंगी, ना तो उन बहुआं की सुनी जा मेरे पै, अर तेरा तो जिक्र ही छोड़। ले, बेरा नै इस चादर में खिंडा राख्या सै, सारी आली हो रही सै। आए बुआ। सांझ या ए दे देंगे, ले बुआ, या ए बिछा ले। क्यों हमनै पाप में गलाण लाग रही है? हम आपां ना कर लेंगे, आसंग तो तेरी सै कोनी। ए बेटी, आसंग तो मेरी कोनी, मन्नै तो दया आवै थारे पै। क्यों, या छोरी क्यां ए काम का हाथ लगावै कोनी। अर बिराणी बेटियां का राखणा आसान बात कोनी बेटी। बिराणी बेटियां नै तो छोड़, मैं न्यू कहूँ या हमनै कोनी बसण देती, तन्नै तो जब बसण देगी, अर तू तो बचपन तै देखती आवै सै। इन्नै तो बेटी ज्ञान कोनी, बिराणा बाळक राखणा हंसी खेल कोनी नै। कह सुण के नै काम करवा लिया कर इस लेलड़ी पै किमे। ए बुआ, कड़ै या लेलड़ी घर के कामां का हाथ लगवावै है, तो म्हारे सिर नै और फोड़ै है। सिर ना फुड़वाओ हो बेटी, मेरी भाभी मन्नै नू डंडा का सहारा राख्या करदी। अर तम बोलो ही कोनी किमे। इसी शांत बहू तो अपणा लोहा धोआ किसे कै कोनी आ रही। ए बुआ, हम भी नू चुप हां, अक इस घर में कलेश ना होवै, पर या छोरी ना इन बातां नै समझती कोना। इब करां तो के करां इसका? अर नहीं तो है ना, इसके एक बोल पै खड़्या बड़दंग बाजै, इसी बोलै है या। खोपड़ी ना तोड़ द्यो, या अगले घर भी नुए बोलेगी, यार रोज गाल खावेगी, इब तू आ रही पंचायत ले लेके आवैगी। ए बुआ, मेरी बात तो सुण ले, इब तू आ रही ना, तो तू देखिए इसकी तलत्तर, इब तू देखती जाइए के के करै है। ए बेटी, मन्नै चाह की कही थी, नू बोली बुआ तू ए बणा ल्या, अर मेरे नू देख, तपण लाग रही सूं बेटी। हाँ, इसा तकड़ा पाणी का गिलास ले लिए बुआ, ते पकड़ा दे तो खाट पर। अर नहीं तो महारानी नै। देख, बात तू खुद सोच, तेरी तबीयत खराब है, तेरा बुखार चढ़ रहा है, हैं? हाँ। चालणा तेरा बस का नहीं, एक कप चाय मांगी होगी, आगी वा चाह, इसा या काम का फली फोड़ेगी। हम ना कह्या करां बुआ इसनै काम कुम की, हमनै बेरा है, नंगा तार है यो, नंगा तार है, हाथ लगाते करंट मारै है। एक दिन कोनी कहवैगी, पंचायत घर में आवैगी ना जिद एक हाथ की ढीड आ जांगी। के चुगली करण लाग रही है? शर्म के आती कोनी के तेरे? बेटी, मैं तन्नै कुछ मेरी भाभी की चुगली करण लाग रही थी, मेरी भाभी आके मेरी चुगली करण लाग रही है। दोगली बुआ है तू तो। ए बेटी, मैं तन्नै कहूँ थी, काम कर लिया करो, या बाळक के काम करण की सै। बेटी। इब एक काम कर। मैं और के, प्रीति नू ही कहण लाग रही, या चादर मैं तो नू कह, तेरी भाभी और काम ना करती। थारे बाबत सिखावै थी मन्नै। ए बेटी, मैं थारे खातर या बात कह सकूँ हूँ? हैं? मन्नै तो मेरी बेटी घणी आच्छी लागै, देखिए, बटुआ सा मुँह की, देखती देखती कोन छकदी मैं तो। ए नरभाग, क्यों बहुआं नै पाड़ण लाग रही सै? मैं नरभाग हूँ ना, अपणा बैग तेरा के सै, तू तो सासरै चली जागी। ना बेटी, इसकी बात हम ना ही बन। हम क्यों आवैंगे? हम तो अपणा घर बसा रहे हैं, बाकी ठीक है, कब है? हाँ। हाँ? मैं या चादर सूख गई होगी, ले जाऊं। हाँ। ए, तम कित जाओ हो बेटी? ए, मेरी आसंग कोनी, टक्कर आवै सै, ए बेटी। ए, बेटा, मन्नै छोड़ के आइयो। तेरी आसंग ना, तेरी जबान किस तरह चालै इतनी? ए, गळ में सांप मेरै क्यों घाल गई? के घाल दिया? के कह है? बेटी, जाड़ा चढ़ रहा सै, बुखार हो रहा सै बेटी। इब नू कर, तेरा बुखार हो रहा है, जाकर अपणे घर का रास्ता नाप ले। बोले आका। हाँ बेटा, छोड़ दे। हाँ? देख, घर में तो सवेरे जाऊंगी बेटी। सवेरे कोन जाणा, इब्बे जाओगी। बेटी ना। इब्बे जाओगी। ए बेटी, और आगे तै इस घर में आ नहीं जाओगी। देखो, कोनी बना दूंगी एंडी। चली जाई उड़ै तै, चल। सोका दे के जागी बेटी। सोका दे के जागी। सोका अपणे धोरै राखिए, इब आई अर मैं। मंजू, ए री मंजू। क्यों किलकी मारण लागी सै? के किलकी मारूं हूँ? देखिए, सूरज सिर पै आ लिया, इब तक सुत्ती है। सुत्ती होगी, गोली ले ही सुत्ती। और किसनै रुक्के मारूं थी? तेरी बुआ नै रुक्के मारूं हूँ, चाह पी लेगी। बुआ सुत्ती तो सै, पर अपणे घर नै। अपणे घर नै? और के? रात नै चाली थी बुआ तो। 8 बज के 5 मिनट पर ट्रेन नहीं चल रहा, उसमें बैठ गई थी। और बता के भी कोन गई भाई? बताण का मौका ही ना मिला अगली नै। के बात है? अगली का। तावली हैं, धक्का लग के बात है? धक्के किसने मारे हैं? प्रीति नै, एक मैंने मारे, मैंने। हाँ, या तो माँ सै खूंटा ठोक। के बात है? बात तो ना पूछो, क्यों मारे? क्यां में धक्का मारया? बैंड ते क्यां तै मारे धक्के? प्रीति नै सही काम करया है, क्योंकि बुआ नै प्रीति की तो चुगली म्हारै आगे करै थी। अच्छा। आड़ै सी खड़ी हो जा। प्रीति का के बाठा ही भिड़ावै थी, तो प्रीति नै ली सुण ली। मेरी बेटी में लाख बुराई सै, फिर घर उजड़न तै बचा दिया। यो 1 लाख रुपया काम करया सै, तम न्यूए बिसराओ सो मेरी बेटी नै तो। सारा घर इसके ऊपर चढ़्या रहै सै। तो फिर हम के करां? बोलै ही नू सै या। तो यो एक ए काम करया होगा बाबू रूसर का, नहीं तो सारे कबाड़े करै है या। ए बेटी, इसे काम में तो घर बस गया, नहीं वाड़ है तेरा लगाई जांदी रह तेरी बुआ तो। रहण दे बाबू, इसनै मन्नै के काम आके सासरे जाके करेगी। ओहो, वो नहीं करे। जाई बे, थोड़ी मेर ले है बाबू, तो धाम ना लेण दियो। अरे काम कर तो, तो मरगी, ना करूँ तो मरगी, मैं किसी से बोलूँ ही कोनी। ना, ना, यो काम तो बहुत बढ़िया करया तने। अरे एक नंबर का काम है। एक बार अच्छा, तू भूंडी थोड़ी लागे है, बहुत अच्छी लागे है। इसे इसे काम तो ना उल्टी मत बोल्या कर। चाहे रोज करया कर, कोई दिक्कत ना है। सुथरी भी लागे हमने, दूसरे भी सुनावैं तने। अरे प्रीति, तेरे मन में है, एक माँ बाबू दो बात करा है, बेटे अच्छे लागे हैं, बेटी कोना लागती। इन दोनों बेटियां तै भी प्यारी लागे तू, तेरा मन का बहम है, पागल ही हो। अरे बाबू, सच्ची बात है यार। या सच्ची सै भाई, हाँ, नू कहा करें। अरे नू कहा करें, या जबान तो घोड़ा चढ़ा दे, या गधा चढ़ा दे। इस छोरी की माड़ी जबान है, कड़वी सै। या बात बाबू ने कती एक नंबर की कही सै। या बेशक मुंह की बड़बोली है, पर इसके मन में मैल कोनी। अरे बाबू, म्हारी ननद एक नंबर की धाकड़ छोरी है, यो एक काम एक बढ़िया करया है, क्योंकि घर में फाड़ किवाड़े हो जाते, वह बचा दिए ना, तो इसतै सुथरा काम के है? अरे चिंता ना करे, इस खातर काना बड़े उठवाएंगे। हाँ। और वो भी पानी कैसे रीढ़ लाओ वो। हाँ, और एक काम करना। कोई ना, कोई ना। सुथरा तो रखा बाबू ने, रिश्ता पक्का कर दिया। मैंने ना करना है ब्याह भी। क्या ते? हे भगवान है। तो सुनवाओ कोनी, तेरा ब्याह तो करवाना पड़ेगा। ये भी थोड़ी कराना है भाभी। आए बेटी, पढ़ाई चल रही है। किसे की बेटी घरी रही सै, राजा महाराजा ही कोन रही। बाबू, एक मिनट, तने कै साल और ब्याह कोन कराना, नू बता दे, बता बोली। 5 साल। ओ तेरी। ठीक है ना, वा दोबारा होगी, बता दूं हूँ। हाँ, हाँ। ये! दो बंदे सुथरे ढाला दे बिहार से। ओहो, वाह कमी रह रही है, बिहार से ले आओ तुम तो। अरे रुक जा बेटा, टाइम बना। एक काम करो, तुम तो पहले चूड़ी और साड़ी और उन्हें कुर्ते पजामे पहरा दो, मुखिया ने मेरे की दो। यो नया चांद की राम राम ले लो भाई, तेरे किसने ताई बिठा दी बेबे? ए गुड़िया, पहले बैठ जा बेबे। ए गुड़िया। ओ, सॉरी। क्या? ना, गलत बात है, देख भाई, उनकी भी गलत बात उन्हें समझानी पड़ेंगी यार। ये आदमी किधर है? ये चुगली करना है कि मैंने सुन ली। और जाके मैंने कही तो मेरे असर होगी। बता, अच्छी बात है ये? ए बावली, तू ना कहे, सामी क्यों गई? तू हमें नहीं बतावे। तेरी चुगली कर रहा है। हाँ, कुत्ते खाने खीर। सुन भाई, मेरी बात सुन ले। ओए, तू निशान समझा दे, मैं तेरी बात समझाऊं। इस गल लड़ेंगी, और जब लड़ेंगी तो एक एक लठ हाथ में ले लेंगी। तू बोलेगा? मैं ये बताऊं। ना, तू भी बात लगाई भी रहे मैंने। मैं बात कोन बेबे, मैं कि उधर क्या थोड़ी, मैं समझाऊंगा उन्हें। कहना तेरा ना, तो चल पक्को मारे। मंजू, ए री मंजू, उठ ले ने। देख, सूरज सिर पे आ रहा है, सुत्ती रहेगी के लग? ये चिंगाड़ मारने लग रही है। माँ, कितने रुक्के मारे है? ये तेरी बुआ ने बोलूं थी, आज तो चाय पी ले, देखिए कितना घाम हो रहा है। गोली ले ही सुत्ती होगी। बाबू, सुत्ती सै पर अपने घर ने। घर ने? और सांझ ने रात वाली ट्रेन पर बैठ गई थी। और तूने इतना सही कहा था।